अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुंहिंजे भाइरनि जो दोस्त मेहरबान अली शर जंहिंजी लिखियल ही सीटूं। तोखे किथे ॻोल्हियां, ही दुनिया तमामु वॾी आहे। हर तरफ़ तुंहिंजी खुशबू, पर तूं किथे बि न आहीं। मुंहिंजे ख्वाबनि जी हक़ीक़त, मुंहिंजे दुआउनि जो जवाबु। तोखे हासिल करण जी तमना बसि दिलि जी गवाही आहे। मेहरबान अली शर तोखे किथे ॻोल्हियां, ही सवाल ज़िंदगी खां पुछां थो। हर गली, हर मोड़, हर पल तुंहिंजो इंतज़ारु। मुंहिंजी दिलि जी धड़कन तोखे सॾु ॾिए थी, पर तूं ॼण हवाउनि में किथे गुम थियो आहे। मेहरबान अली शर तोखे किथे ॻोल्हियां, तुंहिंजी कमी महसूसु थी रही आहे। राति जे ऊंदान में बि तुंहिंजो तस्वर जाॻे थो। चंड बि पुछे, तारा बि हैरान आहिनि। तूं किथे आहीं जेका मुंहिंजी दुआउनि जी जान। मेहरबान अली शर तोखे किथे ॻोल्हियां, दिलि जी बेचैनी वधंदी वञे थी। हर छांवरो तो जहिड़ो लॻे, पर तूं साम्हूं न आहीं। मुंहिंजी मोहबत जो ही सफ़र केतिरो डिघो आहे, पर यकीन आहे तूं किथे न किथे मुंहिंजे वेझो आहे। मेहरबान अली शर तोखे किथे ॻोल्हियां, दिलि जे ही सवाल करे थी। हर जा, हर वाट तुंहिंजो ज़िक्र करे थी। किथे लिकी वेठो आहीं ए ख्वाबनि जो ॾीओ, मुंहिंजी मोहबत तोखे हासिल करण जी दुआ घुरे थी। मोहबत जो सफ़र सब्र ऐं यकीन सां मुकमल थींदो आहे। आख़िर में उते पहुचंदो आहे जिते दिलि खे सुकून मिलंदो आहे।